So hello hi नमस्ते नमस्कार जोहार सो मन के और फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। सो एखन मैं पहुँचा हमार बांकोटोला गांव में, जोन की आज भी एक शादी घर बनाए के लिए है और साथ में हमार मैया मन को। Hello hello hi, का नाम है क्या? मोर उर्वशी बारिक। उर्वशी बारिक। और ताई? मोर सुमित बारिक। सुमित बारिक। कितना क्लास पढ़ी? तीन क्लास। सो एखन मोके फटाफट काम करे पड़ी हिने रोरे मन देखत रह इस साइड बटे काम करे का है और काम खत्म करके फिर से और एक शादी पार्टी में जाएगा है जोन की कंदर केला। तो आज के ब्लॉग वीडियो बहुत ही ज़बरदस्त होए वाला है, तो रोरे मन ब्लॉग में बने रहो और ब्लॉग अच्छा लगे तो ब्लॉग के लाइक करे शेयर करे ना भूला, साथ में हमारे चैनल में आए तो चैनल के सब्सक्राइब करे ना भूला। सो ई हिने देवाल देखत है, ई बटे बनाए का है, ओकर साथ साथ ऊ बटे और भीतर बटे। तो मोय फटाफट अपन काम के खत्म करन ओकर बाद रोरे मन के देखाम कैसन दिसत है। रोरे मन देखे पारा तरफ हिने खत्म हो चुके और कैसन बने? बहुत अच्छी, बहुत अच्छी। तो बनात रह से खत्म हो चुके रोरे मन देखत रह हिने एक ठो कुछ बना हो लाल भी था उतना ज़्यादा अच्छा नहीं दिखत है मतलब मोबाइल में। और ई बटे है यहाँ पर अच्छा लागत है जोन की चरखा चरखा भीतर है, उकर बाद हिने भीतरे बटे बनाला है। तो बता भी ये वाला काम कैसन लगे है? कमके घंटा लगला? बहुत लगला। सो रोरी मन वीडियो में बने रहो एखन तो पूरा पूरा फटाफट घर जाम ओकर बाद शादी जाएगा है। सो रोरी मन के भी लेके जाऊँ शादी और बाय कर दो, bye bye. So hello फिर से स्वागत है रोरी सब मन की और एखन मन हमें मन जाती है एखन मन नहीं एक्चुअली जहाँ शादी है वहाँ जाती तो लड़का के कुछ देखे गिफ्ट लेके के आई हमें मन एखन फुटबॉल में है और मस्त साथ में छोटका भाई दिखी जाते हैं। तो शादी बहुत ही मज़ा आई कहा कि गेटअप वेटअप रोरी मन देखे पा रहा और थोड़े ले लेते यहाँ से गिफ्ट। So finally हमार गिफ्ट पैकिंग हो गया और कैमरा के छोड़ देती। तो एखन हमें मन खुडगांव से निकले वाला ही और ये है कि हमार खुडगांव। तो फाइनली हमें मन शादी घर पहुँच गए और रोरे मन के एखन देखामू कैसन भीड़ भाड़ा है यहाँ। भात बिना लहंगा, भात भी लहंगा कोई देते नहीं, मैं भात खान। तो हमारे दादा मुर्गे फस लागत है, मुश्किल मारत है, लेकिन भौजी तो दिसबे नहीं गलत है। रोरे मन देखत रह हमार चुमान हतरे खत्म हो चुके जोन मड़वा में। जोहार जोहार जोहार। तो एखन हमें मन स्टेज बटे आ जाही और थोड़े लाइट उइट लगाए का है। तो यहाँ हमार वीडियो मुरुक देखना और एक हमार भाई हाय जोहार। का नाम है? क्या राहुल बड़ाई। बता तेरा नाम बता दे। क्या ओ तोहर बॉबी। तो हमार वीडियो मन के देखिस? कौन वीडियो के देखिस? बेस लगेला। Recording. तो फाइनली हमें मन घर पहुँच गई और एखन राति कर हमर 1:10 होते, मतलब कि है 12:30, 12:40 पाखा-पाखी हमें मन घर पहुँचली और बहुत ही जोर से ठंडा लगत रहिस और बहुत मज़ा अलग है। जहाँ कि जा रही शादी में बहुते दोस्ती मन संग मन ओकर साथ में दादा भौजी बहुते रकम कर अदी मन मिल रहे और बहुत बेस लगल सो मन से मिल के और डांस भी बहुते ज़्यादा कर ली। सो आज कर वीडियो रूरी मन के कैसन लागल बताओ कमेंट करके, साथ में हमारे चैनल नया चैनल के सब्सक्राइब करे ना भूलवा। तो चलो आज कर वीडियो के यह से रखिला, बहुत जोर से ठंडा लगत है काहे कि बाइक में आली और राती एक्चुअली बिहाने आती तो बहुत है फिर सुती फिर कहते चाय पी लेवा और काम भी रहे और ड्यूटी भी है बिहाने बिहाने। सो I गई हमें मन और बहुत जोर से ठंडा लगत है। तो चलो आज कर वीडियो कैसे खत्म करें, अच्छा लग रहा है लाइक शेयर करें ना भूला। तो अगला वीडियो में इसमें मिलते रहो। चलो बाय बाय, गुड नाइट सुमन के।